नमस्कार मैं सचिन मोर्य पाता है जनादेश वृत्तवाई सविस्तर बातें स्कूल में पढ़ने वाला हर लड़का डॉक्टर इंजीनियर नहीं बनता है लेकिन स्कूल में पढ़ने वाला हर लड़का स्कूल में पढ़ने वाला हर बच्चा स्कूल में पढ़ने वाली हर लड़की अपने अपने क्षेत्र में डॉक्टर बन सकती है शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शिकत असलेल्या नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांकरिता करिअर म्हणजे नक्की काय या विषयावरील मार्गदर्शनात्मक कार्यक्रमाचं आयोजन एस व्ही स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष तथा भाजप नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वतीनं करण्यात आले होते जुईनगर सेक्टर चोवीस से येथील बन्ड्स सेंटरमध्ये घेण्यात आलेल्या या मार्गदर्शनपर कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलित करून करण्यात आली Sarva. येथे घेण्यात आलेल्या मार्गदर्शनापर कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर राजेश पाटील यांच्यासह गोल्ड मेडलिस्ट मेकॅनिकल इंजिनियर डॉ दिनेश गुप्ता नवी मुंबई मनपाचे माजी परिवहन समिती सदस्य काशीनाथदादा पाटील जीवनदीप प्रकाशनचे गोरखनाथ पोळ एस व्ही स्कूलचे सभासद प्रदीप पाटील प्राचार्य भाग्यश्री चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी डॉ दिनेश गुप्ता यांनी करिअर म्हणजे नक्की काय या विषयावर विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना मौलिक मार्गदर्शन केले तसेच एस वी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील टॉपर विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला पाहूया याचीच काही भारत रत्न लता दीदी काम में जो लेखक नाम माधवन नाम के आगे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम साहब साइंस में ना। डॉक्टर बने अपने फील्ड में डॉक्टर बने आप आप लोग जो भी काम करने वाले ना अपने फील्ड के डॉक्टर बने

हर एक का ड्रीम होता है आई आई टी जाने का आई आई टी बॉम्बे से फर्स्ट जनरेशन मैंने शुरुआत देखो टैलेंट कभी नहीं जीतता है इतना मैं बोलूंगा टैलेंट कभी नहीं जीतता देखा ना खरगोश और ससाणी तो कासा होता ना? कौन जीता टैलेंट जीता क्या नहीं जो कंटिन्यूअसली पढ़ेगा जो कंटिन्यूअसली रहेगा जो निरंतरता में रहेगा और बेस्ट एग्जाम्पल अभी एक वीडियो आपको देखने वाला है आंख और कान बना के सुनो तब मजा आएगा

बजा के दिखा और बहुत ही वर्ड इज वेरी रोज क्यूनिंग करते रहिएगा करियर से अपने को करियर में आगे बढ़ना है देखो आपके साथ बहुत सारे कॉम्पिटिशन में रहेंगे आप अकेले नहीं रहेंगे कोई भी क्षेत्र में जाइए कोई भी कोई भी क्षेत्र में जाइए वहां पे लाखों लोग आपके आगे पहले से खड़े रहेंगे ये ये रिंग है दिखाई दे रहा है रिंग इस तरह यहाँ पर रहेंगे ये रिंग है आप वीडियो कहाँ पे ये रिंग पकड़ेंगे नहीं मैं चाहता सभी को मिले ये देखने के लिए और ये चैन है हम करियर सेट करने जाते हैं ना लोग हमको तो क्या क्या बोलते हैं अरे तू ना अरे तुम तो गुप्ता है अच्छा अरे तू शर्मा है अरे तू तो पाटिल है तो ले। अरे लेवा लेवासिल <laughs> अरे है अरे अरे मोरे अरे पटेल है अरे कलाम है अंसारी है खान है खान लोग क्या क्या बोलते हैं ये आपका माइंड छोड़ दीजिएगा ये हमारा माइंड है सब जाले में अटक गया अरे तुम लोग तो लड़की रोग ना तो लड़की लोग पायलट नहीं बन सकता अच्छा और तो सुनीता विलियम को देखो तो आप कहा से पायलट के भी आगे पहुंच गए अरे तुम लोग ना तुम लोग टीचर से ज्यादा कुछ नहीं कर सकते अच्छा द्रौपदी मुर्मू मैडम को देखिए कहां से कहां पहुंच गई एक लेडीज है नहीं वो आपके पिताजी रिक्शा चलाते ना अच्छा रिक्शा चलाने वाले के बच्चे आगे नहीं जा सकते क्या अरे वो आईपीएस आईएएस ऑफिसर बन गए कहां से कहां पहुंच गए नहीं होते कहा ये गया का रहता था अच्छा अरे शिलोने के बच्चे कहां भी जा रहे काम करने के लिए पता है आपको भारत भारत तो छोटा सा देश है उसके आगे पहुंच गए लोग इसी स्कूल के जब मैडम बता रहे थे हमको लोग ऐसे अटका देते हैं और इसके बाहर निकल ये माइंड है आपका माइंड आपके पास है लोग आपके कैसे लोग तंत्र करते हैं लोग क्या करते हैं हमको अलग अलग रास्ते से हमारे अंदर निगेटिविटी भरते हैं अरे वो तुमसे ना इंजीनियरिंग नहीं होएगा, तुमसे कभी आईटीआई नहीं होगा तुमसे कभी वो संगीतकार नहीं बन सकता है तुम लोग कभी टीवी में नहीं जा सकता है तुम लोग ये नहीं कर सकता है तो कैसे कैसे बोलेंगे एक एक लाइन बोलो एक निगेटिव बोलो कभी किसी ने बोला है बोलो अरे तुमसे नहीं होगा अरे अपना चेहरा देखा है और हाँ अब क्या हो गया लोगों ने ऐसे लोग हाँ नहीं होगा हाँ ऐसा लोग बोल के हमको हाँ ऐसे बोल के हमको पूरी तरह से हटका देते हैं और बच्चे वही लेकर कॉलेज में जाते हैं, वही लेकर काम पे जाते हैं और कभी ग्रो नहीं कर पाते आज ये चीज को हमें छोड़ कर जाना क्या होता है लाइफ में ऐसा चेंजेस होता है कि आप अलग हो जाते हैं और जाना अलग है थ्री टू वन स्टार्ट हाथ कितना किया सेवन बोल के थर्टी किया यस सनी अच्छा दो बार कर दिया तीन बार तीन बार हो गया वेरी गुड ट्वेंटी कितना बोला था बेटा ओके थर्टी सिक्स कितना बोला था सेवन बोल के थर्टी सिक्स यहां पर भी किसी ने सेवन बोला था वो बन जाएगा ये जो अभी एनर्जी है ना अंदर ये लास्ट बचा के रखना इसको लास्ट तक यानी आखिरी तक जब हम लोग लास्ट में जाएंगे चार आदमी लेके जाते तब तक एनर्जी को बचा के रखना ये एनर्जी काम में आएगी और ये लाइन भी याद रखना आप जो चाहिए वो नो वो तो है अच्छा तुम्हारा माहित नहीं मुझे आपकी घर की परिस्थिति है जिसकी घर की परिस्थिति खराब होगी वही तो आगे गए उन्होंने तो अपनी घर की परिस्थिति को बदला है कोई सिल्वर स्पून लेके पैदा नहीं हुआ यहाँ पर उनकी घर की परिस्थिति खराब थी कोई बड़ा पावारी का लड़का था कोई गाव, गाव कोई गांव, गांव में डॉक्टर पढ़ने के लिए और वहां से वो डॉक्टर बन के आते तो उनको लगता है कि नहीं गाँव में कोई दस दस पैसे का पाव बेचने वाला आदमी जिसके पिताजी शेतकारी है माँ भी जैसे कपड़ा सीते थी लेकिन वो कहां से कहां पहुंच जाता है लड़का कितना दस 10000 करोड़ का कंपनी बना देता है कुछ भी हो सकता है व्हाटएवर द माइंड कैन कंसीव एंड बिल सर आपने हमें ये समझाया कि हमें आगे फ्यूचर में क्या करना चाहिए मुझे अपना ये फैशन डिजाइन करना है और सेटन ऑप्शन है आर्मी का मुझे खलेगी आगे मतलब आगे बहुत सालों के बाद ज्यादा स्कोप किस करियर में है एआई को रहेगा और क्रिएटिविटी को रहने वाला है। एआई ने सबके जॉब को पूरा खत्म करने को पीछे पड़ा है लेकिन जिसके पास क्रिएटिविटी है ज्ञान केकडे क्रिएटिविटी है करना मरण नहीं फैशन डिजाइनिंग में क्या मनीष मेहलोत्रा <laughs> मनीष मेहलोत्रा सिर्फ कपड़े पे हाथ रखता है वो डेढ़ लाख हो जाते हैं ऐसा अपना नाम करना है हाँ। अरे को गुरु बनाइए क्योंकि एक गुरु एक पे, एक पे, एक पेड़ दोन प्रकारचे वाटे असतात एक बगीचा असतं आणि एक जंगल असतं खूप विद्यार्थीनं आपल्या आयुष्याला ते जंगल बनवून ठेवलेलं आहे पण आपल्याला करिअर जेव्हा आपण बोलतो ना करिअर बनवायचं आहे तर करिअर बनवणे म्हणजे बागेसारखं बनवणे बगीचा बनवणे तर हेच फरक आहे एक जंगल आहे आणि एक बगीचा आहे आपल्या आयुष्याला बाग बनवा बगीचा हेच प्रश्न मला दूरदर्शनमध्ये विचारण्यात आलं होतं की करिअर कधी निवड निवडला पाहिजे तर मला असं वाटतं की पंधरा वर्ष जेव्हा मुलगा पूर्ण मॅच्युअर होऊन जातं मुलगी पूर्ण मॅच्युअर होऊन जाते तेव्हापासून त्यांनी करिअरबद्दल विचार केला पाहिजे पंधराव्या वर्षापासून प्रत्येक क्षेत्रामध्ये काय ना काय संधी आहे पण आता आजची जी गरज आहे ए आयमध्ये डिजिटल इंडिया जे आपले आमचे जे पंतप्रधान साहेब आहेत त्यांनी पण म्हटलं आहे की डिजिटल इज अ न्यू ऑइल त्यांनी जे सांगितलं की डिजिटल हे नवीन नवीन ऑइल आहे जसं प्रत्येक औद्योगिक क्षेत्र आलं आहे आय टी युग आला आहे आणि आपण जे क्षेत्रामध्ये राहतो आहे चॅट जी पी टी सारखं ए आय असं टेक् असं करिअर आपल्यासमोर आज आले वाटते की रिअली म्हणजे विद्यार्थी एकदम म्हणजे मंत्र मुग्न होऊन पूर्ण बसले होते आणि खरंच म्हणजे खूप चांगले म्हणजे हे चांगलं रिझल्ट आहे हे चांगली की आजचा मोबाईलच्या युगमध्ये जिथे माणूस दोन दोन मिनटामध्ये मोबाईल बघतो तिथे कुठलाही विद्यार्थी मोबाईल बघत नव्हता त्यांचे जे मी स्टाफ पण बघितलं की जे शाळेचे जे स्टाफ होते प्रशासन जे होते त्यांनी पण खूप सहयोग केला या प्रोग्रामसाठी नेहमीच आम्ही अशी प्रोग्राम ठेवतो करिअर मार्गदर्शन ही काळाची गरज आहे सध्या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये नेमकं विद्यार्थ्यांनी ने आणि पालकांनी निर्णय कसे घ्यावेत जे मुलांना बाद पुढे पो, सोयी सोयीचं ठरेल अन्यथा मग मुलांची खूप अडचण होते आणि एखादा मार्ग चुकलाच तर ते मनानं खचतात पुढे काही त्यांना फारसं काही करता येत नाही आणि ह्याच सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही बऱ्याच अशा मार्गदर्शकांना बोलवतो आज आमचे प्रोफेसर डॉक्टर दिनेश गुप्ता सर यांना बोलवलं होतं सुंदर असं मार्गदर्शन केलं निदान ह्याच्यामधून पालकांच्या मनामध्ये असलेल्या शंकांचं उत्तर त्यांच्याकडून मिळाली विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मनामध्ये शंकास्पद काही संभ्रम अवस्था असते मी नक्की काय करू बाल्यावस्थांमध्ये दे त्यांचे विचार वेगळे असतात थोडं काही काळावधीनंतर वेगळे विचार असतात विचार ह्या विचारांचा मेळ लावून नक्की मी काय केलं पाहिजे हे कळत नाही आणि अशाच वेळेला अशी जेव्हा तज्ज्ञ मार्गदर्शक जेव्हा मार्गदर्शन करतात त्यावेळेला निश्चित स्वरूपामध्ये मुलांमध्ये त्या ठिकाणी एक स्वतःला कॉन्फिडन्स येतो आणि ते काय करतील याचा निर्णय चांगल्या प्रकारे घेतला जाईल आणि चांगला निर्णय हाच त्यांच्या भविष्यकाळाचे एक उज्वल भविष्यकाळ त्यांचा ठरवू शकतो आणि म्हणून असे प्रोग्राम आम्ही दरवर्षीच ठेवतो हो छोट्या प्रमाणात ठेवतो हो काही वेळा मोठ्या प्रमाणात ठेवतो हो आज आमचे डॉक्टर दिनेश गुप्ता सर आले होते त्यांच्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणात केला कॅमेरामॅन इकबाल शेखसह केदार जनादेश वृत्तवाहिनीकरिता